जय जोहार संगवारी हो, हमर YouTube channel CG song lyrics में आप सबो झन के स्वागत है। आज हमन चर्चा करबो आज के वीडियो में कि नया सिंगर, नया गायक, नया कलाकार आखिर का का स्टेप फॉलो करके एक अच्छा सिंगर बन सकत है। तो आज यही बात में चर्चा करबो संगवारी हो। तो आओ, मैं आप मन ला बतात हूँ कि एक नया सिंगर, जिसे आप मन सोचत हो कि महू हा गायकी लाइन में, ये गीत संगीत के लाइन में आना चाहत हूँ, तो संगवारी हो, ये वीडियो ला लास्ट तक देखो। तो सबसे पहली टिप्स ये है कि संगवारी हो, पहली तो अपन आवाज के रेंज ला जाना कि आपके आवाज के रेंज कतका में है, हाई है, मिडिल है कि लो है। काबर आप जैसे कि बतात हूँ, स्केल पता करना है ना। कतको झन मन ह आजकल तो इसे भाग दौड़ चला कि मैं 4 स्केल में गाहूँ, 5 स्केल में गाहूँ, 3 में गाहूँ, अउ 2 में, 1 में गाहूँ तो लोगन मन मोला पसंद नहीं करे, ऐसे करके। तो ऐसे नहीं संगवारी हो, देखो सबके आवाज ह अलग-अलग रहिथे, तो है ना, कखरो आवाज ह पहला स्केल में अच्छा लगथे, कखरो दूसरा में, कखरो तीसरा में, कखरो चौथा में। तो संगवारी हो, सबके आवाज के रेंज अलग-अलग है। तो एला जानकारी लेना कैसे है? तो अपन से सीनियर जो को भी जानकार है, है ना, ओकर से पूछना है कि भैया मोर आवाज ल देखा तो का है, कौन से स्केल में बैठथे। ये सब चीज जानकारी ले के बाद ही हमला अगला स्टेप शुरू करना है। दूसरा है संगवारी कि हमला डेली प्रैक्टिस करना है, रोज अभ्यास करना है। काबर जतके अभ्यास करबो, ओतके हमला सुर के, ताल के, ये सब चीज के बारे में जानकारी होही। और जब तक हमन अभ्यास नहीं करबो, त हमन ला कुछ नहीं आवा। तो संगवारी हो, जतका अभ्यास करबो, ओतका जानकारी बढ़ही। त सुर, ताल, ये सब चीज के, है ना, सरगम है, ये सब चीज के हमला डेली रोज अभ्यास करना है। आधा घंटा, 1 घंटा, 1.5 घंटा, 2 घंटा, जतका समय आप संगीत ला देहू, संगीत ला, कहे के मतलब संगवारी, जितना समय आप संगीत के साथ रहिहू, है ना, संगीत माहौल में रहिहू, उतका जल्दी आप ये सब चीज ला सीख सकत हो। तीसरा पॉइंट है संगवारी हो कि देखो, हर झन का करथे आजकल कि यूट्यूब ला देख के सीख जाबो, वैसे कहिथे। संगवारी हो, यूट्यूब में वीडियो डले हवय, आप यूट्यूब में वीडियो देख के उतना अच्छा से नहीं सीख सको। आप जानकारी तो जरूर ले सकत है यूट्यूब से कि गीत कैसे गाना है, लेकिन अच्छा से अच्छा यदि आप ला कलाकार बनना है संगवारी हो, गायक बनना है, तो एक जानकार गुरुजी रखव, है ना, जेखर से आप सीखव। काबर यूट्यूब में संगवारी हो आप ला जानकारी देही, लेकिन जैसे आप गात हो तो गलती कहाँ होथे ओला नहीं बता सको। तो अच्छा है एक गुरुजी रखव, एक जानकार व्यक्ति से सीखव, ओखर बाद आप अच्छा सिंगर बन सकत हो। चौथा पॉइंट संगवारी हो कि जब आप पहली बार शुरुआत करत हो तो सरल गाना से शुरुआत करो। सरल गाना मतलब ऐसे जिन में आपके आवाज ह बैठ सके, आप वो गीत ला गा सको, है ना। ऐसे गाना के चयन करो जिन आप ला अच्छा लगथे और वो गीत ला आप गा सको। तब शुरू शुरू में ये करा संगवारी हो। पांचवा है संगवारी हो, अपन डर ला भगाना है। और जब तक अपन डर ला नहीं भगाहू तब तक कुछ नहीं हो सके। त गीत संगीत के लाइन में आए बर संगवारी हो, अपन झिझक है, डर है, लाज है, ये सब चीज ला भगाना है। तो सोशल मीडिया में आए करो, और जितना भी जैसे मंच में कार्यक्रम होथे, नवधा रामायण जो भी है, वो में आप मन भाग ले करो। एखर से होही का संगवारी हो कि आपके ऊपर जिन डर है, जिन झिझक है, कतको झन मन ला लाज लगथे, गाथे अच्छा, है ना, लेकिन लोगन मन के आगू म गा नहीं सके, डरथे। ये सब चीज ला दूर करना है संगवारी हो। त जैसे भी गांव में जैसे नवधा रामायण या कोई भी गीत संगीत के कार्यक्रम होथे, तो ओमा बढ़ चढ़ के भाग लो, ताकि आपके जिन झिझक है, आपके डर है, वह दूर हो सके। अगला है संगवारी हो, संगीत ला समझना नहीं है, है ना, ओला फील भी करना है। तो ओमा ये सब चीज भी जानकारी लेना जरूरी, जैसे राग का होथे, ताल का होथे, जैसे गीत है, कौन गीत है, त का भाव गीत है, भाव कैसे प्रकट करे जाए, ये सब चीज के बारे में भी जानकारी रखना जरूरी है। जब तक राग है, ताल है, भाव है, ये ला नहीं समझबो, तब तक एक अच्छा सिंगर, एक अच्छा गायक नहीं बन सकन संगवारी हो। तो ये चीज जेन मैं आप मन ला बताए हूँ, एला फॉलो करके आप मन एक अच्छा से अच्छा गायक, अच्छा सिंगर बन सकत हो अउ अपन आवाज में मीठापन ला सकत हो। तो संगवारी हो, जेन हमर ये वीडियो ला पहली बार देखत हो अउ अच्छा लगिस होही, हमर ये वीडियो ला शेयर जरूर करहू, लाइक करहू, अउ हाँ, जेन सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब जरूर कर लहू, ताकि इसने जानकारी के वीडियो आप तक पहुंच सके। जय जोहार, जय कलाकार, जय छत्तीसगढ़।